मारो बेटा भतार के एगो भतारो बता नतिया पी के दिन रात एने ओने रहत एगो माई देलस नजर से बकरी के ले जो बबनी चरइए आ नतिया एगो बेटा बा तू बुढ़ छुछन रे बा रे रानी रे होनिया चोर ले दू गाल धनवा में से चोर मन लगता हमरी ओरिया हो राजा हमरी ओरिया करवटे फेरा हो बलमुआ हमरी ओरिया करवटे। का हो चललू है दोपहरिया में बकरी चरावे हो तो का करी बेटा भतार एने ओने रहता तो उहे कनिया चिल्लाती है भूखे तो इस लेके चले ने के तनी चर ले बकरी आ कहाँ जाता रू तू जोतगर लागती हो नैहर से ले बड़ू ना ए सुन एक धान में मच रहो बड़ा फुहर मुँह के गाड़ी फौजियत कौनो गाड़ी दे दिले दादा हमारे एक दिन बकरिया पर रहे डरार पर रही दादा आ आके लागल हमार बेटी रोटी कर तो का कोई नहीं लाजे हटा लेनी उमुद पियना मुँह के बड़ा फुहर तनी जा तनी गइल बनी मकई में जा तनी वैसे तनी एक टोकरी घास लेके आए अहन तो देखिए ना उनकर आँखिया फूटल बा डरार पर चरती है उनकर कोनो छाती पर नहीं चरत बकरिया मुँह के फुअर हुआ नु तो सब उनकर फुअर छूट जाए मेहरारू से पाला नहीं खन पड़ल। हम तो अपन जान के तरह से कहनी है अपन जान के काला पर तरह इतने थी हम जानता नहीं कि मुँह फुहर है तरह के कुछ बोल दी वैसे हम कहनी है दादा चरावा चाहे मत चरावा हमारा उसे का बहस बा। बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े बोए के रही थी तो अपने बुझाई कितना खादर बिया रुपया पैसा खेत में लागत ए बाबू ने सुने कहो भौजी बड़ी दिन के बाद याद कैले बाड़ू कोनो बात बा का खाती है ने हमेशा मौगाई लगा रहेला रौरा हम रौरा से एगो बात पूछा तनी पूछो खेती में पैसा नहीं खे लागल बा लागल बा क्योंकि ठिकरा नहीं खे लागल ना आइए बाबू जाके अपना फुलवरिया लगे तो हमें देखी का भइल बा फुलवरिया लगे तो हमें ये दादा कहे चिल्लाता नहीं छी हम अपन जान के कहता नहीं रोना लगने चिल्लाए का भइल बा जाके देखी ना हो जब बकरी चरावता रे कौन चराती है बकरी हमारा खेत में आइए रामवा रौरा तो कहे चिल्लाए लगने जी हमारा पर शक करी ये एक दिन के आदत नहीं के ये रोज रोज के आदत बा रे दादा हम कोई सब लीलगायन के खेत मन चिल्लाया तो बगल में तो बिया आ जाके देखी कामना के घर के हियो हाँ ये रामवा जाके देखी अच्छा तू खाली इतने बतावा अपने गांव के हियो रौरा घर के बगल में कोई रौरा घर से जाकर चलेला हमरा पटीदारी में के रे दादा ये करे खेला हो जाके देख हाँ तो आज देखो आज केंगा इज्जत के पाई लगावा तनी अब देखी हमार नाम मत रखम बबुआ तोहार नाम हम काहे के धरी की धनेजर उराड़ी हमार मांग जाती जाई हाँ तो आज व्यवस्था कर दे हम हे बाबू जानते बानी हमरा मालिक के अगर जे सुन लिहन तो हमारा चुतर पर के चाम उदार हाँ वो तो हम जाना था हाँ जा आज आज बात छोड़म ना हे बाबू हाला करत मत जाई आराम से जाई हमार नाम मत रखम जाई जाता नहीं हाँ जाई हे बाबू ए हमार नाम मत रखेम ना तो हमारा सामान के जानते बानी वो तो हम जानते बानी भाग मऊगा आज छोड़म नहीं भौजी देखत रह तुम रे हाय कामना का बकरी है रे हाय हाय अपना बाप के दादा में चरावता रू पूरे करा बहिन करा के बाप के दादा में चरावता रू तू हाय काहे इतना चिल्लाता नहीं हमार बकरी ही है डरार पर चरत है कोनो रो खेत में नहीं चरत कितना अंठता नहीं हां दे हेऊ जी दुगो आंख बाटे हमहू सब खेला देखत नहीं छोड़ बकरी खटाल में जाई छोड़ है ना बकरी छोड़ी पहले ओह तनी दूर हटो ए छोड़ ओ तेरे के छोड़ के पहले देखी रहुआ डरार पर चरत रहती आके रहुआ बकरी छीन लेनी ढेर खेता ना बनल जाला मत हमरा से पे हाथ ना उठाइले बता दे तनी पहले आहा मेरा रुसर वो बजबे ना करेनी हाथ में मोर के हमर बकरी छीन लेनी है हम अपना पे उतर देम नु तोरा पाहे लगा देम ओए देखो ना चोरियो करतिया सीना चोरियो करतिया छोड़ा बकरी हम खटाल में ले जाते तनी पहले सुन ली रहुआ बात बकरी हम छौ ना सुने छोड़िए ना हाथी आंख मत दिखाई ना आंख निकाल देम राउर
अभी जानत नहीं खिरौआ हमरा के हाँ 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 रुको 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 हाँ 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 छोड़ी हमारा बकरी चोट लागल का उठो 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 देखो तारा भाई मेहरारू के हाँ हाँ कतनी बाबू हाथ में मोर के बकरी छीन लेला सा अकेले मेहरारू देके छाती पर चढ़ता बताई तो एकरा लाज शरम बात तो कोई मुतपियाना के ई दोगला कामना घर का हवे ढेर खेता बनता नाती के बेटा अभी चिंता नहीं खा मेहरारू के देखो तुम बड़ा भैया हाय मेहरारू सारा धान चरा देलस ओकरा बाद हमरा से मुंहे मुंहे लागतिया डाई देलस हमरा के भुइया आ छोड़ा जाए द हमू तो बर तर से देखा तानी तू मरद होके मेहरारू से मुंह लागल बड़ा छोड़ा ना जाए द चलो छोड़ो सब हमरे गलती बना चलो छोड़ो मेहरारू से ना मुंह ना लाए के बताओ मुत पिया ना देखबो ना कोइला सा हाथ में मोर के बकरी छीन लेला सा चल चल माई कहत रहे के ज्योति कर बकरी है रानी झगड़ा लगा देती है चल होने का हो अभी नहीं जब बकरिए चरावत रू कहत रहलू बताओ ना नतिया कितना दोगला बा उनकरा दांत में लाकवा मार दी नतिया हाथ में मोर के हमार बकरी छीन लेला सा आ इतना मुंह के फुअर बा आ उनकरा मुंह पड़े नाती के बेटा के बौसीर निकली हम तो तरह से पहले ही कहनी है लेकिन तारा तो मजाक लागल हवे हम जानत नहीं वो मुंह फुहर हवे मुत पिया ना कोनो गाड़ी देवे में ओकरा सोचे के ना पड़ेला काज ने ओकरा से कौन कहलस या नतिया के बेटा इतना दोगला बा ओकर तो संझे में विचार करिए ना सूरज भगवान टुआड़ा के का सारा पतारू हो आए जब चरावत तारू खेतार देखी तो बोलबे करी आए संझा माई के सूरज भगवान के लगल सारा पे आई दादा गोरत काहे बा गड़ी ना हो आए जेकर जियान होई तो बोलबे करी आए हमरा पर सब खरत तारू उनका खेत में हम चरावत रहनी है ठग जाता रू उनका खेत में हम चरावत रहनी है डरार पर चरावत रहनी है चोरी सीना जोरी आए तारा के तो लसरला सा ना तौने ढेर कइला सा अब रे रानी आओ जाके खेला खेली आइली रे रानी रे मुंह पर निमन बनतरी होने जाके खेला खेलतरी अरे रानी तोरी हे दिन दशा रही रानी तार मंगिया धो देम टुआड़ो बकवा काटो रे मंगिया तोर धोआ जब रे भातर काटी बाजिन रानी रे रानी ओहिले तो बेटा भातर तोरा के परेशान करता रह रे रे टुआरी तोर मंगिया धोआ जा रे हवा बढ़ जा रे भातर काटी जाके झगड़ा लगा देलस ये टुअड़ी बकवा काटी इनको राज मांग धो देती टुअड़ो के पिकाई बनन नते के बेटा कहां रहते ते कहां रहिए नते ते बकरी ना चरावला तोरा हाय